पाए हस। परही लटारा, तोर छर्रा कटोरी फेंका जाही। मोला सांप चाबे, बिच्छी चाबे रे? तोला चाबे। हाँ तो सुन। काय? मैं तोला चाबों। मैं तोला किटकिटा किटकिटा के चाबों। जाना माना साइकिल म कुकुर पीला चिपका के कहना की की की। 5-6 साल हो गे तोर मोर बिहा ला हो। 14-15 ठा मोर लोग लइका हो गे। मोर मा घूमा कइसे एको दिन डोढ़िया बरोबर फुस ले नइ करे। अउ आज कइसे गउहा बरोबर फों, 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 फों। पुचर दहा लोढ़ा में थोथना ला, तोर फों, फों निकल। ए फोसकी। काय? मैं तहूँ ला देख के फों, फों करतेंव रे। अउ काला करबे? तोर तो जहर के दांत ह टूट गे हे। लेकिन का करबे? कइसे? फों, फों करे के लइक ना। हाँ। तोर में कोई क्वालिटी च नइ हे। डेरा में चल, बतात हँव क्वालिटी ला तोर। तोर मुर्दा निकला रोगहा, नानबुटी लइका रे कलहर कलहर के रोवत हे, त पियादा हा कहत हा, ते रोगहा मुंडा मोला आजे के दिन पर मुर्दा, 50-50 महीना ले पेट मा। या, या! कोन रे? ते कइसे हमर गांव के मेला में आके ठाढ़े लबारी मारथस वो? ये दुनिया के माईलोगन 9 महीना, 10 महीना में हो जाथे, त ते कइसे 50 महीना पेट में धर के मनमाने बुलत रहे? तले भला बता। हैं? त ये टूरा हा तोर पेट म रिहिसे धन मोर पेट म रिहिसे? या, तोर पेट में रही भाई। हाँ, त मोर मन। अच्छा। चाहे मैं एला 20 साल में होवां, हाँ। चाहे एके दिन में होवां, तोर काय पीरात हे? हाँ। ए हस कहा, रात टूरा, रद्दा भर अल्लर करत आए हस, अब अभी कोन ला देख के मुचुर मुचुर करत हस, रोगहा टक। वो हर हमला जानथे वो, पहचानथे तेकर से ताय। तू धोखा खाथा बाबू। या? वो दरी ला रहे ते टूरा बिरबिट करिया रिहिसे। अच्छा। आ ए दरी टूरा चंदा बरोबर फक फक ले गोरिया हे। ए भौजी। काय जी? मैं गिनती लगाथंव त आठ-नौ झन होगे का वो? ये बे बाबू। हैं? ये टूरा हा 10वां नंबर के हे। अच्छा। अउ ठाकुर देवता किरपा से 11वां छइहां धरे हंव। हाँ। ए दरी सीधा क्रिकेट टीम बनाबो। बने सोचे हस। तभो फरक लागथे भौजी। कइसे? कभू देखे ले ते वइसने दिखथा। त तोला कतेक साल चलत होही कथंव वो? मोला कथा? हाँ। मोला अभी लगभग 12 साल चलत हे। तेकरे से आगू डहर बुलबुल निकाले हा। सुनत हस बाबू। आए। मैं हा शंकर भगवान के दर्शन करके आत हंव। हाँ, हाँ। अब बेरा कुबेरा होही त टूरा ला पिया देबे। ला, ला। काय? अउ कन सामान हे वो? माटी नो हे, बारा ने कहि देबे त मारा ने दाई। अब पाउडर दूध के डब्बा दे हंव तेला नइ देख त कौन हो? या, बने नइ बताथे। त तुमन चेत नइ करता बाबू, तुंहर चेत ह कति हवय? हाँ, हाँ। ले गोदना गोदना रे ठाड़ो। ये गोदना हे, गोदना हे। पर मुर्दा हा निकले कोन हे रे? ये तोला सांप चाबे, बिच्छी चाबे, डोरिया चाबे, पिपरी चाबे। ले भला दाता, आय आय साइकिल ला भर्रस ले पेला दे हे। अभी डर मा मोर सुकुरदुम हो गे रिहिसे दई। साइकिल चला। मोला सांप चाबे, बिच्छी चाबे, छुछू चाबे, टेसका चाबे रे, भोसकी नहीं की। तोला चाबे तोला। रोगहा। हाय बाबू का सड़क हे, ते में रोगहा के साइकिल हा नहीं घुसरा थे। तोला चाबे रे। तोला चाबे। उठ रे। गम नहीं पाय हस। परही लटारा तोर छर्रा कटोरी फेंका जाही। मोला सांप चाबे, बिच्छी चाबे रे। तोला चाबे। हाँ तो सुन। काय? मैं तोला चाबो। मैं तोला किटकिटा, किटकिटा के चाबो। बिहान के निकले हस, काय करत रहे रे? डौका देखत रहे। काय करत रहे, कहाँ से? अतक बार मेला मला बुलबो रे। एक मुटका मारहूं ना, त रेमट फेंका जाही, बता दे। मोर जैसे हैंडसम के रहत ले ते डौका देखबे रे। ए कजुआ। हैं? चल ते इहाँ ले भागी। काबर? कैसे गम गम ले लागत हे मोला। कैसे पाय के रे? कोन जनी नहीं जानो। कैसे लागत तोला? अतका सुंदर आहन, खाए पिए बर दिन हे, बढ़िया सुंदर हमर मन के व्यवस्था करिन हे, बढ़िया बातचीत करत हे, कैसे पाय के तोला इहाँ अच्छा नहीं लागत हे रे? ए, त डौका पिलाया ता काला जानबे। त तेरे को की प्रॉब्लम है? 12 के बस्ती में झनिया कड़कती, नदिया के ओ खड़ में हबर घले। प्यास के मारे मोर टोंटा सुखात रही। बोरिंग तीर में चल देंव। उहू बोरिंग बिगड़हा। तब होले एको बूंद चुही रे कहिके टेंट देखत हंव। पानी ह निकले नहीं हे। आज हर रोगहा डोकरा मोर तीर में आगे, मोला देख के काय कथे? का कथे रे? ए, हेलो, कहत रो। का? तोला डोकरा हा देख के होलो किहिस रे? अतका बात ला सुने कजुआ, मोर जी म नहीं सहय, डोकरा मोला हेलो कहिस त महूं कहेंव चलो। ते मोला छोड़ के डोकरा डोकरा संग होलो चलो करबे रे। एहा माटी नोहय मुरदुंग, अउ डौका नोहय सुरदुंग। कोई जरूरत नहीं है, चल अभी चे दूसरा जगह डेरा बनाबो। त मोला तो कैसे अब रहे रहे के मन लागत हे। कोई जरूरत नहीं, चल के हम, चल। हे धन का मुर्दा, तोर मुर्दा निकल जाते रोगहा बन भैंसा। रोगहा नहीं तो लो भला बता दे। रोगहा आघू डहर ले नहीं सकत हे, तो पाछू डहर ले हो देना। भगवान ये शरीर में इतना सारा अंग बना हे, तो हमन ये मन ला तो भी हला डोला के डांस कर सकथन ना? कैसे होई तहां? नहीं, तोर डांस हाँ। बीच में बंद। जैसे बाजा तैसे नाच, कोरिया का नाम कैसे नाच? हे। ये दादा, ये दादा, कुछ तो करे। आज कभू काल के तोर तीर में बइठ दे, त मोला घुसरे कबे, मैं तोला बस साथ हो जा। निकले। ते उसने उटपुटांग आके मोर फेवरेट स्थान में बइठ देबे। नहीं आबे रे, तोर चेहरा ला नहीं देखाबे रे फसकी। मोर चिड़ी अंगड़ी फोटको, तोर सही कतको। अब ले ना, मैं कैसे कराया? ए, मोला नहीं सोहास रे। ए, जना माना तो मर जात हा रोगहा, अबड़ सुंदर हस रोगहा, अउ बेलन का दिखा था ते। चलो जाओ। अच्छा हट। देखा मैं तो चेहरा ला रे। रोगहा रे। आना रे रोगहा, कति हस रे। मोहब्बत बरसा दे ना तू, के सावन, तेरे और मेरे मिलन का मौसम आया। आना बरसा दूहूं रे, मौसम छाया। का बरसात होत रे? हीरो का दिखत रोगहा। चश्मा पहिर के हस रोगहा। हे बेटी, मेरे गांव में आकर के मुझे दबाती हो, उल्टा सीधा रोगहा बेर्रा गारी देती हो। फुट यहाँ से। फुट। अभी मोर जवानी हा 16 ले 17 साल पूर के बांस कस भी कच्ची कच्ची करत। बुड़गी कबे रोगहा, झाड़हा कनगोर ला तो गुरु फेंकाही चश्मा हा रोगहा। गिरा के। ए! अबे! चुप! चुप! ते सब कबे तो कबे। कहूँ तो। लेकिन मोर घरवाली ला। अच्छा। बुड़गी मत कबे। अरे मोर घरवाली में कितना क्वालिटी हे, तेला मैं तो जानहूँ रे बाबू। सुन तो। कैसे? एला बुढ़ी नहीं कहँव तो छोटे से गुड्डी कहँव। रात हो रे। है? वो दारी आ रहेंव धमतरी क्षेत्र में। हाँ? कोनो गांव में तोर असन पर्रा पर्रा चिक्कन चिक्कन तो छोकरा नहीं रहिस रे। ऐसे? ओ दारी कति बिलम घुसरे रहे। त मैं ये क्षेत्र के थोड़ी होत हवं। कौन क्षेत्र के? सरईपाली बसना, जिला महासमुंद, खोखसा के रहिया हूँ मैं, समझे? यहाँ शंकर भगवान के मेला में तैं का करत हस? जाना खोखसा में खोदला लगाबे। दवाई बर आए हँव, दवाई बर। का दवाई? मोहनी दवाई। Oh my God! हैं? Oh no! Oh yeah! I'm coming! तोला खावा बे। जा, कुकरे का रखा बे। मोर ले धुरिया जाके ए टूरा के तीर में एकदम ऐसे सट के काला, "Oh my God, coming, coming, yes, yes," कहत हस। बाप रे, आले मास मा कीरा झन पारबे। भगवान ही तो, ये टूरा मोहनी दवाई बर आए हे। मोहनी दवाई? आहो। त ते काय करत हस? जाओ ते। ते साइड हो जाओ बेटा, मोर करा आन दे। ते ओकर संग जा बुलत रहे। तोर सब जय राम बाबा, जय राम। जय हिंद। बाबा। ओए। एक विषय लेके आए हँव। जल्दी बता बेटा। सुनत हस, मोर गांव के एक ठो टूरी ल अब्बड़ चाहत हँव, अब्बड़ प्यार करत हँव, अब्बड़ मया करत हँव। ओकर घर में जात हँव, लाइन मारत हँव, समझे? ठीक करथस बेटा। हाँ। आज के डेट में सब चीज होना चाहिए। हाँ। त मोला काबर बतात हस बे? वो टूरी साले मोर लाइन में नहीं आत हे ना बाबा। ले देख ले। अले भला बता, ओ टूरी एका डाला टेंड़गा नहीं देखत हे, ये रोगहा मेर दाना ठोन के घतिया हे, कुकरा बारो। बाबा, मोर जिंदगी ले एक मान बना दे। जरूर बनाहूँ बेटा, जरूर बनाहूँ। ऐसे? ते चुपचाप खड़े रह, तहाँ तोर जिंदगी बन जाही। चुपचाप खड़े रहूँ तो बन जाही? हाँ जी। मोला बैठान दे दाई। मैं जो मंत्र बोले बर जात हों, ओला तोला बोलना हे। ऐसे? अउ जैसे जैसे मैं बोलहूँ, वैसे वैसे तोला बोलना हे। ऐसे? आराम से। तनिक फरक मत करबे बेटा। अच्छा। ध्यान से सुन। बता देना, ओला का कोचर कोचर लगे हस। ओ, मटके मारो पट्टे ला, दहरा बजी भाटम जाय आगे चितर पाछे चितर, मैं खाथों करिया कबूतर, तोर ददा ला डांटों चूल्हा भीतर। ते मोर ददा चूल्हा भीतर कैसे डांटबे? इतना समय होगे बोले चालू नहीं करे हस रे बाबू। ते ये मंत्र हे बाबा? मंत्र हे, जल्दी बोल। ओम अटके मारे पटके जाए, दरहक म जीभा थमे जाए। आगे काय कहेगा? साले बार बार बताही कहात हस बे। बाबा। मोर गोसिया अच्छा थोथवा ए कहात हंव दाई। एती देख। ये रोगहा पढ़े लिखे थोथवा ए। अरे थोथवा मत कह, बहुत पैसा हे एकर करा। ये। ध्यान से सुन बेटा। हाँ। ओम अटके मारे पटके जाए, दरहक म जीभा थम जाए, आगे तीतर पाछे तीतर, मेखा थोकर ये कबूतर तो दल डांटो चूल्हा भीतर ये जाए वो जाए। साले! हाँ। अउ गाली काबर देथस का? मंत्र म हावे बेटा, बोलना पड़ता है। अइसे? हाँ, ले जा, ठीक है। सीखबे त काम आही रे। ओम अटके मारे पटके जाए, दरहक म जीभा थम जाए, आगे तीतर पाछे तीतर, मेखा थोकर ये कबूतर तो दल डांटो चूल्हा भीतर ये आए ओ जाए। साले! कोन ला गाली देथस रे? वाह, ते तो कहे बाबा मंत्र म हे कहिके। ओ। हाँ? ले। ले, ये धुर्रा भूत काल देथस जी। ए, 15 वर्ष के मोर तपस्या के परिणाम हे बेटा, एला ते धुर्रा माटी मत खा, निकले चूल्हा म जर के मर जाबे। हाँ। आ जाही टूरी ह। ले ठीक हे, जात हंव। जा ना रे। कोच करत हे दिन भर रे बाबू। जा बेटा, जा, जा। ले जात हंव। मोर संगी मन कहाँ चल दिस? बने खोल ना। ओती खोल बने। यहाँ कोनो नहीं दिखत हे, देखा, देखा। काबर ये करा के लस लस मारथस रे? कोन जनी कदुआ, कइसे तोर तीर म जात हंव ना, मोला बइठे बइठे के मन लागत हे। काबर तोला एमे बइठे बइठे के मन नइ लागही? हाँ? एमे तो होंडा कंपनी के साका फिटिंग हे। ओ भाई, अपन गोसिया तीर म नइ बइठंव, काय परोसी करा बइठे? गोसिया का कमी जान। मड़ई मेला भर ल देख डारे हंव, पर टूरी के पता नइ चलिस यार, कते डहर चल दिस। ऐ खुदा तू बोल दे तेरे बादलों को, मेरा यार हंस रहा है। बोल। अरे, हाय नीतू। का पिरात हे? पिरात नइ हे। त काला हाय हाय करत हस? मैं तोला देख के हाय हाय कहत हंव। जा, जा, हवा आन दे। वाह। सुन ना, तोला अब्बड़ चाहत हंव, अब्बड़ प्यार करत हंव यार। ते मोला चाहत हस? हाँ। अरे, तोर शकल ल पहिली आईना म देख के आ। का होगे? बड़ा हे प्यार करने वाला। अरे, तोर से शादी करना चाहत हंव वो। का? हाँ। तैं मोर से शादी करबे? बिहाव करना चाहत हंव। आज तक मोर गाँव के कोई भी लड़का मोर से ढंग से बात करे नहीं, डरथे मोर से। अच्छा। अब तैं मोर से शादी करहूँ बोल। अरे, मैं शादी करइया होत हंव ना। ये गालो फाटी जीवा, फाटी जीवा रे, पीला नहीं लागे रो। फाटी जीवा, फाटी जीवा रे, तोर मुंह। चला तो दे दो भाई, हमारा रोगहा मोटालू। रोगहा, आने का मले है रोगहा। ए, फोसकी। जइसने बात तइसने करो। काला, काला फाटी जीवा, फाटी जीवा कथस रे? अरे, ओ नोनी लइका बने पढ़े लिखे काय बपरी हा। आ रोगहा लफाड़ू हा, जाके ओ टूरी ला काय काय कहि दिस। टूरी के जी बगिया गे। टूरी चौहर ला एक थपरा जमा दिस। तेला मैं गालो फाटी जीबा, फाटी जीबा कहत हंव। ते काला पाछू डहर ले आके निशान कस कुछ रखत, गिट्टी न, गिट्टी न, गिट्टी। मैं का जानों, का फाटी जीबा रे कहत रहे। बहुत बार रहिबे त रही, नहीं त हंसिया ला तिपो के चंचल ले त। वही ला कहिथे संगवारी हो, सीधा उंगली में घी नहीं निकले। काबर? अभी ठंड के मौसम हे, घी ह पूरा जम जाथे। एकर नाम से अब तो टेढ़ा करेच ल लागही एकर बर। ओम अटके मारे पटके जाए, दरहक म जीभा थम जाए, आगे तीतर पाछे तीतर, मेखा थोकर ये कबूतर तो दर डांडा चूल्हा भीतर ये आए ओ जाए। साले! ए फोसकी। रातो खजवाथे एती। ए खोजरी वाला फोसकी। काय? मोर बनाए मोहनी दवई। हैं? ये टूरा ये टूरी के ऊपर में छींटिस हे। हाँ। तभो ले कइसे ये टूरी हा एको कनिक नी सुलमुलाय रे? कचकचहा नहीं तो। कैसे? बात ला तैं नहीं समझत हस कजुवा। कैसे? अभी टूरा हा गेंगरवा ला गूंथ के गरी ला तरिया में डारे हे। डारे हे रे फसकी। अउ टूरी हा ठोनके शुरू करे हे। डारे हे रे फसकी। टूरी गप ले चारा लीलही। फसकी। टूरा सट ले। तैं काबर हलात हस? ओला सोझ में हाकती त नी बनतिस का दादा, जाना माना दुर्गासी घुस रहे का झर्रात हे। एती आ। काय? मोर तीर में आ। कैसे? हवा पाथे रे। मैं गोरसी खोजत हंव, तेला हवा चाही। थोकन अउ होन दो ते, महानदी के रुसुम रुसुम पेलही त पता चल जही। अरे ये लड़का ही हाथ में पकड़ा दे। कैसे मोला ओकर अब्बड़ याद आथे। हम हाँ, हाँ। हाय नीतू। ते काल के मने अज्जा मज्जा ते रोगहा बुलडोजर। मोर दिमाग खराब हो जाथे, भला बता दे। ए हाथी हा ये चांटी के ऊपर खड़ा होही, त मोर काय गति होही? वाह। चिपकोले के मन हा। मनीष, बता ना। मैं तोला जब ले देखे हंव ना, मैं तोर दीवानी हो गे हंव जी। ऐसे का? मैं भी तोला जब ले देखे हंव, मैं तोर दीवाना हो गे हंव। ए, जांव कि नहीं जांव? जांव कि नहीं? ए, फसकी! काय? मैं कैसे तोला जब ले लाने हंव तब ले। हाँ। सुहाबेच नी करत। खिक लागथस तैं हा मोला, एकदम खिक लागथस। साहब भले जिंदगी भर सगे आ जा रहा, आज के से तो चूरी ला कूच के, सेंदूर ला पोंछ के, ते रांड़ी हो के, गहनी। चले जा रे, तोर चेहरा ला नी देखा रे। बने बने दोस्ती। रात हो, रात हो, पहली तो साइकिल हा, पहली तोर साइकिल हा कैसे कुरुद हा घंटी भारी बाजा ठिनी ठिनी। अब का बनी आत हा? किसे भुला गे मोर मया ला? ते डरा झन, तोर साइकिल ला निकाल, ते नहीं सकबे साइकिल ला त मैं चलाहां, ते चढ़ाऊ चढ़ाऊ चलाबे, मैं उतारू उतारू चलाहां। मोर पुराना बॉयफ्रेंड हे, रोगहा गोदल्ला, प्याला। ऐसा? ते मोला छोड़ के ओकरे संग जाहूं कथस, अउ वो चढ़ाऊ चढ़ाऊ में चलाही साइकिल ला, त मैं उतारू उतारू में चलाहूं कथस रे। एती तो देख, ए, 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 तोर ले कतका हैंडसम हे, ऊपर हा पूरा पक्का पक्का हो गे हे। त ओकर बात ला मैं तो जानत हंव। ते काला जानत हस, तोला जलन होथे। ओकर साइकिल के आगू चक्का पंचर पड़े हे। लेकिन तोरे घर रहूं, करदा नहीं वो दोनों। मनीष, तैं मोला मया में फंसा के कहूं छोड़ तो नहीं देबे? अरे का बात करथस ओ, ये डहर बेर उवत हे तेरे, तू ही तब ले नहीं छोड़ंव। सच में? हाँ, सही कहत हंव। त अपन दिल के बात बता ना। अरे दिल की बात कहे, अब तो तोला ये दिल में बिठा के रखहूं रानी मोर। कैसे पाए के उसने बही बरोबर एक झन हांसत हस रे? का पागे, का खुशी के बात हे, हांसत हस रे? अरे महूं ल बता ना, महूं हांसहूं। या, एला का हो गे रे बइहा? या। काय रे? रानत हे, रानत हे। कैसे? रात में तोला एक ठा बात पूछथंव। जल्दी पूछ। अतका बड़ टूरी ला ये टूरा अपन दिल में बैठारही। बैठारही। त एकर दिल ह नहीं पीच गोलाय? दो सच्ची मोहब्बत करने वालों का दिल जो होता है फुसकी, बहुत ही ठोस होता है। मोला चघा के देखबे तोर दिल में। कैसे करबे रे? पताल कस पिचगोल दिल। ये दिल एक मंदिर है, सुन ना, ये दिल एक मंदिर है और तुम उसकी मूरत हो। ये दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। भगवान कसम रितु, तुम बहुत खूबसूरत हो। Very good. ए फुसकी! Please come here, my sweetheart. आजा, आजा, मैं हूँ प्यार तेरा। मैंने तुम्हें जल्द बुलाया, मैंने तुम्हें जल्द बुलाया, पर तूने लगा दी देरी। क्या खूबसूरत अदा है तेरी, वाह रे मेरे बुड़गी छेरी। अगहा, खसी बोकरा का सपन हा दिखत हे, अउ मोला छेरी कहा। आज खुशियों की कोई बधाई देगा, आज खुशियों की कोई बधाई देगा, निकला है चांद तो दिखाई देगा। ऐ मोहब्बत करने वाले, जरा देख के मोहब्बत करना, एक आंसू भी गिरा तो सुनाई देगा। अरे वाह, मैं भी एक तर्ज फरमाऊं। नदी में बाढ़ आती है। कब आती है? वर्षा होने के बाद। मेरी तेरी याद आती है, बिस्तर में सोने के बाद। पैरों में ढोल थे, उसको बनाया मैं। महफिल में तेरे जैसी कोई नहीं है। एक बार अपने होठों की रस को क्या, क्या, क्या? सुनिए ना, एक बार अपने होठों की रस को पिला दो मेरी जान, ताकि मैं उम्र भर लेता रहूं तेरा नाम। सुन ना, दीवाना बना के छोड़ के मोला कहाँ जाबे वो? सुनत हस? गोरी मैं दीवाना हो गए तोर, गोरी मैं दीवाना हो गए तोर, गोरी मैं दीवाना हो गए तोर। राजा मैं दीवानी हो गए तोर, राजा मैं दीवानी हो गए तोर, राजा मैं दीवानी हो गए तोर। मैं दीवाना हो गया तोर, मैं दीवाना हो गया तोर, मैं दीवाना हो गया तोर, मैं दीवाना हो गया तोर। कहा? अरे, अभीच्चे लड़की संग में डांस करत रहेंव, कहाँ डहर चल दिस? ये वो, ते काबर ओ डहर बुलात हस मोला? त ते कुंटा कुंटा अंधियार में काबर बुलात हस? का मैं तोला नहीं सुहात हवय? नहीं जाऊँ मैं तोर संग में। अभी जरी ला सुंघात हँव रे टूरा। हाँ। त कुकुर बरोबर लुक, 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 लुक मोर पाछू पाछू बुलबे, नहीं जाऊँ कहात हस। ले चल जाहूँ, चल। दवाई सुंघा। तेकर बाद? ये तोर सुटुंग बुटुंग उतर जाही। तेकर बाद में? मोर देवार के सीधा सीधा पहिनबे। त हाँ, कैसे करूँ? वहाँ गली में कैसे चिल्लाबे? कैसे चिल्लाहूँ? चुनी बदला चिया लो। हट! बदला चिया दे वाले। वाओ। वाओ। ये रेशमी जुल्फ़ें, ये शरबती आँखें, तुम्हें देख कर जी रहे हैं सभी, तुम्हें देख कर जी रहे हैं सभी। मोर पास आजा रानी, तोला दिल में बिठाहूँ जानी, तोर बिन रहे नहीं सकों रानी। ये यो हनी सिंह। लचके जो कमरिया रे तोहरे, जिया भरमाई, हम का करी हो। What a shot! मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल भी तुझी को दिया है। काला पीस पीस करत हस? मेछा ला उखाड़ के हाथ में दे दंव का? तो देवारी ला संभाल। ये लो। चल, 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 चल। चल, शॉपिंग करवा दे, चल। चल, गुरु, चल, गुरु, गुरु, चल, चल, चल। चल, चल, चल ना। चल ना, ते शॉपिंग करवा दूँ, चल। नहीं छोड़ा। बड़का शॉपिंग करइया बने हस रे। हैं? ओती मोर घर ह, उतरा तला नहीं देखा हस रोगहा। उतरन दे। जाना माना साइकिल म कुकुर पीला चिपका के कहना की, की, की। 5-6 साल हो गे तोर मोर बिहा ला हो। 14-15 ठा मोर लोग लइका हो गे। मोर आघू म कइसे एको दिन डोढ़िया बरोबर फुस ले नइ करे। अउ आज कइसे गउहा बरोबर फों, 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 फों। पुचर दहा लोढ़ा में थोथना ला, तोर फों, फों निकल। ए फोसकी। काय? मैं तहूँ ला देख के फों, फों करतेंव रे। अउ काला करबे? तोर तो जहर के दांत ह टूट गे हे। लेकिन का करबे? कइसे? फों, फों करे के लइक ना। हाँ। तोर में कोई क्वालिटी च नइ हे। डेरा में चल ना, बतात हंव क्वालिटी ला तोर। पैसा ला रे, ए हीरो हीरोइन हो। 10,000 हा त मोर चिखना पुरता नइ हो रे टूरा। बलाबे बेटा। ए, ओए, एती आन, एती आन, एती आन। कइसे? ते भले खुश नइ होबे त नइ होबे, लेकिन ना, हाँ। भारी खुश हंव। कइसे? शाबाश, शाबाश। ये प्यार नहीं तो और क्या है? चुप रह। सुनत हस का? कइसे? दवाई बरोबर सूंघे नइ हे। हाँ। अउ टूरा ला टूरी तीरथ तीरथ लेके जात हे। हमर दवाई हे। ते एक काम कर। सुनत हस का? कइसे? ये दे। काय गाँव का दे, भुला दोगे गाँव का। ठाकुर सिंह, आप हैं श्रीमान ठाकुर सिंह, ठाकुर जी सूरज, इनके तरफ से 100 रुपए का सप्रेम मिला है। और हमारे लाइनमैन, लाइनमैन कापूडी धमकाडी कही थे, इनके तरफ से 100 रुपए का सप्रेम मिला है। बोल हर हर महादेव की। एक पपड़ी ला खा के आए, हजार ला बोलवा देवा तू माँ। अउ नइ सकत हो भंडारा में बने छवि भात आ दे। बोल उमापति महादेव की। ए हा तो बने ता भे। अरे, तीन, कहा था मैं हा? तीन पतरी झेले हते हा। चल जा। ते घर जा, अबड़ बेरा ले, एकरा ते कहीं कहीं चिक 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 गोठियाए में। घर जा, मैं दू चार ठा गांव ला बुल के आत हूँ। अउ घरच में रबे, अउ मोर इंतजार करबे। अउ मेरे लिए खाना बना के रखना, बिस्तर लगा के रखना, कंडिल बरत रहना चाहिए, फइरका उघरा रहना चाहिए। वाह रे मोर लखपति। रात हो, रात हो, त तैं लगभग, लगभग के बजे रात के आबे? तोर ख्याल करते हुए एकदम संझ के रहे। हाँ? 1:30 बजे रात को आऊंगा। तेहा 1:30 बजे रात के आबे, अउ मैं फइरका टाटी ल उघरा राखे रइहां, अउ जतका कुकुर बुलाथे ते मन कइसे बनाही मोला? का हो गे रे? बारा दिन दाई, मया के मारे मर गे त चारों कोती जर गे। मोला किसे नहीं बताए? अउ काला बताहां, बाँचे रही तेला बता। अइसे? अही रे, त एको भर चीख लिही कहिके, अतका कन कुकरी साग ला मुड़सेरिया म चबक के सुते हंव। सुते हंव। दू ठा। दू ठा। अतके बड़ बड़ कुकुर ह पेलिस। अड़क बड़ बड़। गोदल्ला गोदल्ला एक कोरिस के। हाईब्रिड के कुकुर होही हो। हमें नहीं जाना दाई। हाँ। अब वो रोगहा मन, वो कुकरी साग ला छोड़ के, ए दाई मोला सूंघत रहा ले। अरे वो कुकुर मन भी वीआईपी रेंज के रिहिस होही। तेकरे सेती कुकरी साग से ज्यादा खुशबू ओ कुकुर मन ला तोर बदन से आत रहिसे। बनात में बांध के निश्चित को काम देती दई। ये गुलबिया, मोर फुलमतिया। मोला कहा था का हैंडसम? त काबर भेरिया है? झपकर है उसरा ना बने चेत कर। ये गुलबिया, फुलमतिया, मैं आहूँ आधा रतिहा रे। क्या बात रे मेरे राजधानी एक्सप्रेस। ब्रेक ला नहीं था। रखे रहिबे लबार के, देखत रहिबे घर वाला उधार के। रखे रहिबे लबार के, देखत रहिबे घर वाला उधार के। अरे रतिया जाओ पुरिया, रतिया जाओ पुरिया, I love you, Foski darling. मार डारी। हे, करो। राखे रही हो। तो दोस्तों, ये कली को फूल न बनाओ खिलने से पहले, और दिल तोड़ना नहीं है दोस्तों, मिलने से पहले। दोस्तों, चावल में दूध मिले, अजी चावल में दूध मिले तो उसे खीर कहते हैं, और जिसे आप जैसे दर्शकों का प्यार मिले उसे तकदीर कहते हैं। आइए दोस्तों, मैं जा रही हूँ भोजपुरी फिल्म नागदेव से हमारे अवध सर की सुमधुर संगीत में।